जय भवानी, जय सेवालाल। तम देखरेचो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 21 तारीख, 4वो महीना, एप्रिल 2024 साल, जगदंबा भवानी सेवालाल महाराज मंदिर कळस मूर्ति स्थापन भजन कीर्तन कार्यक्रम, गुरुसिंग तांडा, गाम इरकपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। गायक कवि रामजीदास पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। बोलो सेवालाल महाराज की, बोलो भवानी माता की, बोलो श्री राम महाराज की जय। अवतारी जेठालाल महाराज की जय। सत्य सामका माता की जय। करताणी मेरे भाइयो, हा, हा। आज सात धनेरो सप्ताह चालरो छ। कसे करता? आई भायारे मंदिरे करता, आई भायारे मूर्ति स्थापने करता, अतरा एक लाख दी लाखेरो खर्च करताणी आज गुरुसिंग तांडेर माई ओ ये तांडेर नायक कारभारी आणि जे भजनकारी कार्यकर्ता नान मोट सेरे सामुती ई कार्य घडरो छ। करताणी असो एक सुंदर मंदिर बंदगो छ आणि असो एक आचो कार्य चालरो छ। करताणी ये तांडेवाळेन खूप काही आशीर्वाद देताणी, धन्य धन्य करताणी भजनेन सुरुवात करा मेरे भाइयो। पछ जागे जागेती आमेले जे भजनकारी महाराज लोकून सुद्धा नमस्कार विनंती करन, सांभळेवाळून सुद्धा वंदन करताणी उंदुरे पगे पर मातो मेलन भजनेन सुरुवात करा मेरे भाइयो। पछ ई भजनेर जे उपकार विया तो संत श्री सेवालाल महाराजेर छ। करताणी एक वणा ओर नामेन हाक मारताणी भजनेन सुरुवात करा। हा, करताणी आज गुरुसिंग तांडेर माई आपण भजन करेन आये करताणी आई भायारे मंदिरे कन आई भायारे भजन कार्यक्रमेर माई ये गुरुसिंग तांडे सामुती एक सेला, 101 रुपया, टोपी आणि असे प्रकारेती एक सुंदर आचे प्रकारेती आपण सन्मान किदे। अतरा बोलताणी वंदन आशीर्वाद देन भजनेन सुरुवात करा मेरे भाइयो। पछा संत श्री सेवालाल महाराज जगदंबा देवीरे कृपाती भीमा धर्मणीरे उदरेती जन्मेन आवच, जन्मेन। भीमा धर्मणीरे उदर बाया लीदो रे अवतार रा। भीमा धर्मणीरे उदर बाया लीदो रे अवतार। भीमा धर्मणीरे उदर बाया लीदो रे अवतार। ए, पूर्णिमारो धन वजी निकळो करन। अन श्री सेवालाल आयो रे जन्मेला। आनंदे मा भीमारो कारोबार बाया। ए भीमा धर्मणीरे उदर बाया। ए पूर्णिमारो धन वजी निकळो करन। श्री सेवालाल आयो रे जन्मेला। आनंदे मा भीमारो कारोबार बाया। भीमा धर्मणीरे उदर बाया। भीमा धर्मणीरे उदर भाया लीदो रे अवतार। पूर्णिमारो धन श्री सेवालाल महाराज बंजारा समाजेर माई गोर समाजेन सदारे करता अवतार लीदो, अवतार। धानेती भीमा नायकेन वेला पडरे ते बाल बच्चा सारू, जकोण भीमा नायकेरो संसार सेवालाल महाराज जना अवतार लिदो जना खूप काई आनंदेती चाले लागो, आनंदेती चाले। कारण मेरे भाइयो, भीमा धर्मेणी रे उदर भरी दो। भीमा धर्मेणी रे उदर भरी दो। सूरा खंडेरो भिया किलो लावतो छ। आंधळे लोकूर वजी आंकी उघडाच। सुकी गंगान चालगी धार भाया। भीमा धर्माणी रे उदार। पाडो पाडो तो भिया नंगारा भोराच। वांज बाईन रे पाना फुटाच। सारी जगेरो वेगो उदार। भीमा धर्माणी रे उदार भयाली। सुकी गंगान धार चालगी, सुरा खंडेरो किलो नवगो। आणि वांजबाईन पाना फुटगे, पाना। हा, तो ये भजनेन सांभळा ललिताबाई आणि अंबरसिंग, हा, एस तांडेरो रहिवासी, उनोर सावती 51 रुपया सप्रेम भेट आवच। वो दच एक हातेती पण आई भाई वंदन हजारो हातेती पुरावच। करताणी मेरे भाइयो, भीमा धर्मणी रे उदार भाई रो। भीमा धर्मणी रे उदार भाई रो। ए, जगेरो जग तारू अवतार लीधो। अन सारी जगेन रे आनंद वेगो। अब जगेरो पालन हावर भाया। जगेरो जग तारू अवतार लीधो। अन सारी दुनियारो तो उद्धार कीधो। अब जगेरो तू पालन हावर भाया। भीमा धर्मणी रे उद्धार। सेवालाल महाराज जना अवतार लीधो, कपटी लोकूर छाती फुटगी। जे जे हंकारी लोक वेते तेनी, वंदोर जकोण आधार तुटगो, आधार। करताणी मेरे भाइयो, भीमा धर्माणी रे उदार भाया लीधो रे। भीमा नायकेरो कुळ उदारो। अन दुनिया रे माई सेवालाल वेगो प्यारो। शिव शंकर वरो अवतार भाया लीधो। भीमा धर्माणी रे उदार भाया। कारण ये भजने सांभळन, येच तांडेर रहिवासी शानूबाई आणि पुंडलिक नायक उनुरे सामती, हा, 100 रुपया सप्रेम भेट आवच। वो दच एक हातेती, पण आई भाई वंदून हजारो हातेती वरसावच। कारण मेरे भाइयो, भीमा धर्माणी रे उदार भाया लीधो रे। भीमा धर्माणी रे उदार भाया लीधो रे। भीमा नायकेरो कुळ उदारो। अन दुनिया रे माई सेवालाल वेगो प्यारो। शिव। भीमा नायकेरोज कुळ कोनी उदारो। सारी भारत देश धरती पर जतरा गोरमाटी विया, वतरा गोरमाटीरो कुळ उदरगो, कुळ। हा, पछी ये भजनेन सांभळन, येच तांडेरो रहिवासी भजनकरी लक्ष्मण महाराज। हा, ई तांडो म्हणजे गुरुसिंग तांडा। ये तांडेरो लक्ष्मण महाराज भजनकारी, ओनोरे सामती, ओनोर सारी परिवारे सामती 101 रुपया सप्रेम भेट आवच। वो दच एक हातेती आई भाई, ओनोन हजारो हातेती पुरावच। हा, अरे मेरे भाइयो, भीमा तर बाणी। करताणीन मेरे भाइयो, संत श्री सेवालाल महाराज आपणे समाजेर माई आये करताणीन जी मंदिर, भजन, कीर्तन आणि असे बेसेन, हा, पामणेन बलाणो, चलाणो, हा, ये भजनेरो मजा लेणो, ज्ञान लेणो, ई संत श्री सेवालाल महाराज सामती आपणेन मळोच, आपणेन मळोच। एक आपणेन गोर बंजारा समाजेन असो एक समय मळोच, समय मळोच। पछी समयेर माई आपण जतरी टाइम छ, वतरी टाइमेर माई आपण जिंदगीरो आचो साधन कर लेई चाहे, साधन कर लेई। करताणी मेरे भाइयो। भीमा दर माणी रे उदर। समय मळो जकोण भारी मीठो छ। कारण ये समय जना मळच, जनाच काम कर लेई चाहे। वेळ डगरगी तो बादेर माई होटो आयेनी, तळाय मार पाणी पाळे हेट डगरगो, होटो आयेनी फेर। करताणी मेरे भाइयो, मळो समय भारी मीठो छ, जलम लेताणी भारी घाटो छ। मळो समय भारी मीठो छ। मळो समय भारी मीठो छ। कारण मळो समय भारी मीठो छ, जन्म लेताणीन भारी घाटो छ। हा, हा। मळो समय भारी मीठो छ। मळो समय भारी मीठो छ। ए, आयुष्य तमारो छोटो छ। ई तो माया पसारो झूठो छ। सेवा धर्म धोकेरो खटारो छ। समय भारी मीठो छ। कारण मळो समय भारी मीठो छ अन मनक्यारो जन्म लेताणीन भी घणो घाटो छ। हैं? आची वाटेती जर चालिया, भावभक्तीती चालिया, तो जी जन्म मळो जकोण मीठो छ, अन वो जन्मेर फायदो छ। अन आपण रोड एकड़ीन आपण खाळ्या खाळ्या चालिया तो काई फायदो छ? मनक्यारो जन्म मळन भी घाटो छ। कारण मळो समय भारी मीठो छ। अन मळो समय भारी। ए, आयुष्य तमारो छोटो छ। खोटो छ, ई तो माया पसारो झूठो छ। अन आपणेन जको ये से मालम रेता पर देव धर्म धोकेरो घणो कटाळो आरो छ, घणो कटाळो आरो छ। पण मेरे भाइयो, देव धर्मे सवाई आपण तर सकानी, एक पाऊल आंग पाड सकानी। कारण संत श्री सेवालाल महाराज ओ धन ओळखताणीन तांडे तांडेर माई मंदिर रिय, तो मार गोरमाटी भजन, कीर्तन, ये रूपेती एकमेकेन ज्ञान देते रिय, अन ज्ञान लेते रिय, अन सुधो चालते रिय करताणीन ई मंदिर झंडा अनि भजन कीर्तन आपणे हातेर माई देगो छ, हातेर माई। करताणीन सेवा भायार बोल, रामराव बाबा फेर अवतारेर माई आताणीन पूरो पूरा आपणेन सेन वताताणी चलो गो छ, वताताणी ना। कारण मेरे भाइयो, जीवन पाणीरो बुडा बुडा छ। अन जासो रुएरो, जासो माटीरो काचो घडिया छ। अन फूट जाय सेवाटी टोटो छ। माळो जलम भारी मीठो। कारण मळो समय भारी मीठो छ, जन्म लेताणीन घणो घाटो छ, करताणीन ई जलम असो छ, काचो मटीरो घडिया 1 सेकंडेर माई फूट जाव छ, अन ओन निबान लेगे तो वर्षे ताणी जाव छ, अन घडिया फूटगो तो ठालो होटो फिरियाणो लागच, पाणी भरेन लेगे तो। पछ वसे प्रकारेरो ई आपणो जीवन छ, करताणीन ओन समाळन रकाडन, आचो आपण दुनियार माई कीर्ति करी चाये, अन नाम करेरो प्रयत्न करी चाये, प्रयत्न करी। अरे भाइयो, माळो समय भारी मीठो छ। माळो समय भारी। ए, जीवे माई जीवड़ा आजो छ। अन जासो रुएरो दोरा काजो छ। अन टूट जाय सेवाटी टोटो छ। समय भारी मीठो छ। मेरे भाइयो, रुएरो दोरा असो काचो छ, अन शेवटी तुट जाय तो काई फायदो छेनी। काचो दोरा रुएरो फसक जाव छ। ओन जकोण समाळन रकाडी चाये, निकाण ऊ फसके छ जर तुटगो तो काई कामेन आयनी। करताणीन शेवट जलमेन टोटो वे जाव छ। कारण भजन काई केरो छ, माळो समय भारी मीठो छ। माळो समय भारी। ए, जोडिया घर बांधारो छ। अन बांधताणी माई विटारो छ। अन विटाताणी माई मर जारो छ। माळो समय भारी मीठो छ। कोडिया घर बांधच, असो एक सुंदर घर बांधच वर पुरता ऊ। बांधच, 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 अन बांध नाकन माई हजळा जावच। माई हजळा जावच, अन माई विटाताणीन मायरो माईज मर जावच। वसे प्रकारे आपण ई मनक्या सुद्धा वसो काम कररो छ। काम कर करन, काम कर करन, देव हरद्यायनी, धर्म हरद्यायनी, वो नेकी मालम रेनी, बदी मालम रेनी, अन कुई भी करताणीन हनु मरन चलो जावच। पछ ओर माई काई आपणो नाम रेवाळो छेनी। कारण मेरे भाइयो, मनक्या आचे तराती वागी चाये, आचे तराती चाली चाये करताणीन आ साधु संत केमेले छ अन आपणे मुंडे माईती दी शब्द असी निकळी करताणीन ई भजन ते ताणी आयो अन अब तेती भजने समाप्त करा। बोलो सेवालाल महाराज की।